बोला बोला छठी मैया की। के बरत सैया नैहर में करब, जल्दी से गाड़ी धली रहो भी रहो। ए जी सुनी ना, छठ के बरत सैया नैहर में करब, जल्दी से गाड़ी धली रहो भी रहो। छठ माई के पूछाई होई घरवा से, सो घरवा से जल्दी छुट्टी नहीं मिली बहरवा से, तब बहंगी भेजा दी देवरवा से। जल्दी छुट्टी नहीं मिली बहरवा से, तब बहंगी भेजा दी देवरवा से। छुट्टी नहीं मिली बहरवा से, तब बहंगी भेजा दी देवरवा से। यदि छुट्टी नहीं मिली बहरवा से, तब बहंगी भेजा दी देवरवा से। छुट्टी नहीं मिली बहरवा से, तब बहंगी भेजा दी देवरवा से। यदि छुट्टी नहीं मिली बहरवा से,